स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो संगवारी हो कि आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला चालू करथन। तो संगवारी हो, आप मन ला मेहा आज हमर शादी के फोटो एल्बम आप मन ला दिखाने वाले हवं मेहा। तो संगवारी हो, उतना अच्छा अच्छा तो फोटो नई हे, अउ जो रिहिस हवय तेहा बस ओहा कट गे रिहिस हवय, त ओला दोबारा से रिकवरी करे लगिस हवय। त उतना अच्छा से साफ क्लियर नई हे, उतना भी अच्छा नई हे, फिर भी आप मन कर शेयर करत हव संगवारी हो। त ठीक, आप मन बताहू कमेंट करके कि हमर फोटो, शादी के फोटो एल्बम आप मन ला कैसे लगिस हवे तेला। अउ संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हव कि हमर शादी के टाइम में कैमरामैन तो नई लगे रिहिस हवय, त बस मोबाइल से ही फोटो खींचे हवन सब झन, ओमन सब भेजे भेजे हवे, तिही बस हवय संगवारी हो। त बस वही वही आप मन ला दिखात हन, जेमे मोर मइके के फोटो घलो हवे, अउ यहाँ के भी फोटो हवे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा हो त मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दू, अउ साथ में बेल आइकन ला घलो दबा दू संगवारी हो, जेकर से मोर वीडियो के हर नोटिफिकेशन आप मन कर पहुँचत रहे। त संगवारी हो, बने रहू मोर व्लॉग में, अउ स्किप बिल्कुल मत करहू संगवारी हो, पूरा वीडियो देखू, अउ साथ में कमेंट करके बताहू कि हमर शादी के फोटो एल्बम आप मन ला कैसे लगिस हवे तेला। तो ठीक है संगवारी हो, बने रहू मोर व्लॉग में। तो संगवारी हो, यहाँ से मोर शादी के फोटो एल्बम चालू होथे। देख सकथो आप मन, पहली तेल मतलब चुरमाटी निकले रहिस, ओ वाले फोटो मन ला रखे, ओकर बाद शादी के एक एक पार्ट मन ला रखे हवं। वैसे तो हमन बस फोटो फोटो ही खिंचा रहे संगवारी हो मोबाइल से, काबर कि कैमरामैन तो नहीं लगवाए रहिस हवय, ते वजह से। त बस मोबाइल से ओकर दोस्त मन के मोबाइल से बस फोटो खिंचा हवय, ओकर मन के बहुत झन मतलब कि जैसे फोटो खींचथे ना, वैसे टाइप फोटो खिंचा, तिही ला बस एक दूसरे से शेयर करके मांगे हवन हमन ह। अउ देख सकथव फोटो मन ला, ये मोर मइके के फोटो हरे संगवारी, मोर माँ के साथ। अब यहाँ हमन आए हन, वहाँ के फोटो हरे। ये मन ला बस अइसने शोपीस खिंचवा रहे हवन, ते हरे बहुत सुंदर पिक लगथे मोला, सबसे फेवरेट इही मन दिखथे। तो संगवारी हो, आप मन ला मोर शादी के फोटो एल्बम कैसे लगत हवे, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ अच्छा लगी वीडियो हो, तहू ल बताहू संगवारी हो कमेंट करके। तो संगवारी हो, देख सकथा, जब मैं यहाँ आए हवं, त ओकर भाभी ह ओ टाइम बेबी होय रिहिस हवे, तेकर फोटो रिहिस हे साथ में, त ओला मैं पा के खिंचा रहे, ते वाले भी रिहिस हवे। देख सकथा, एमे सब कोई फैमिली पूरा बैठे हवन, ते हरे टिकावन के समय के। एमे पूरा मामी सास, ममा मन हे, चाचा हे, चाची हेवे, मोर कका ससुर मन हे, एमे पूरा फैमिली, मोर जेठ जेठानी सब कोई हवन हमन ह। जैसे कि एमे मोर देवर अउ काकी सास हे, एमन ल बस हमन ह अइसने भवन में बैठे रहे हवन, त फोटो मस्ती टाइम ऐसे करके ना हमन फोटो खींचत रहेन, ते फोटो मन हरे संगवारी हो, देख सकथो आप मन ह कैसे खींचा हवन तेला। संगवारी हो, अगर आप मन ल मोर वीडियो अच्छा लागत होही, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू संगवारी हो। अउ ए तरफ के फोटो संगवारी हो, शादी होए के बाद वाले पिक हरे मन ह। कुछ दो ठो डाल दे हव बीच में, ओकर बाद फिर से शादी वाले डाल दे हव संगवारी, काबर कि ज्यादा फोटो नई रिहिस संगवारी हो मोर पास, काबर कि त संगवारी हो, आप मन ला हमर शादी के फोटो एल्बम आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ संगवारी हो, अगर आप मन ला हमर शादी के अउ फोटो देखना होही, त कमेंट करके जरूर बताहू। मैं ह अउ फोटो के वीडियो बना के डाल दूँ संगवारी हो।